का ए सखी? का हो सखी? अरे सखी देखत बाटी बड़ा खुश दिखात बाटू, ऐसन का बात बहो? का बताइए सखी, कुछ बतिए ऐसन बा। नहीं नहीं बतावा, ये खुशी की राज हमके जरूर बतावा। सुना सुनावा। हर तोह के बताई सखी, खुशी यही बात के। हर तोह के बताई सखी, खुशी यही बात के। अरतिया में देखनी सपनवा रविदास के। रतिया में देखनी सपनवा रविदास के। रतिया में देखनी सपनवा रविदास के। हे सपनवा रविदास के, सपनवा रविदास के। रतिया में देखनी सपनवा रविदास के। रतिया में देखनी सपनवा रविदास के। रतिया में देखनी सपनवा रविदास के। अच्छा सखी ई बात बहो। हाँ और सुना। अच्छा तो सुनावा। ओही हो सपना वही में कार मैं रातिया। कार मैं रातिया हो, कार मैं रातिया। कार मैं रातिया हो, कार मैं रातिया। निकला के गुरु रविदास के सुरातिया। दास के सुरतिया रविदास के सुरतिया। दास के सुरतिया रविदास के सुरतिया। ओही हो सपना वही में कार मैं रातिया। निकला के गुरु रविदास के सुरातिया। बैठ निहारी निकला गए मुस्कात के। बैठ निहारी निकला गए मुस्कात के। रतिया में देखनी सपनवा रविदास के। रतिया में देखनी सपनवा रविदास के। रतिया में देखनी सपनवा रविदास के। ए सखी का हो सखी? और सुना। सुनावा। भले करत रहल मोची वाला कामवा। मोची वाला कामवा हो, मोची वाला कामवा। मोची वाला कामवा हो, मोची वाला कामवा। लेकिन उनके जैसन केहू रहे ना महानवा। रहे ना महानवा हो, रहे ना महानवा। रहे ना महानवा हो, रहे ना महानवा। भले करत रहल मोची वाला कामवा। लेकिन उनके जैसन केहू रहे ना महानवा। ए सखी का हो? सुना। सुनावा। चंदवा तरैया बाटे वो नहीं हमारे आँख के। चंदवा तरैया बाटे वो नहीं हमारे आँख के। रतिया में देखनी सपनवा रविदास के। रतिया में देखनी सपनवा रविदास के। रतिया में देखनी सपनवा रविदास के। सपनवा रविदास के। सपनवा रविदास के। रतिया में देखनी सपनवा रविदास के। रतिया में देखनी सपनवा रविदास के। ए सखी का ए सखी बहुत निक लगता हो। और बताओ हो तनी रविदास जी के बारे में।
सुना ओ नहीं के बाट सखी दिहल गुरु ज्ञानवा देहल गुरु ज्ञानवा हो देहल गुरु ज्ञानवा देहल गुरु ज्ञानवा हो देहल गुरु ज्ञानवा दिल से करेला सबवन कैसा मानवा वन कैसा मानवा हो वन कैसा मानवा वन कैसा मानवा हो वन कैसा मानवा लागेला सुहावन घर आंगनवा सखी आज के लागेला सुहावन घर आंगनवा सखी आज के रतिया में देखनी सपनवा रविदास के रतिया में देखने सपनवा रविदास के रतिया में देखने सपनवा रविदास के हे सपनवा रविदास के सपनवा रविदास के रतिया में देख